जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। असम के आदिवासी मन के असम के बीजेपी सरकार हमर आदिवासी जाति प्रमाण पत्र देवे के शुरू कर लग। ई घोषणा कर रहे और अब देवे के भी शुरू करे, मगर का हमरे आदिवासी मन के ST status BJP सरकार देवी? ये एक बहुत बड़का सवाल है कि 2026 में असम में विधानसभा चुनाव से करल जाए। विधानसभा चुनाव के जीते के लगिन बीजेपी आदिवासी मन के दोबारा वोट के आसरा करे, वोट देवे के लोभ दिखाई, ताकि बीजेपी जीते सकी और सरकार बना सके असम में। असम के आदिवासी मन के असम के बीजेपी सरकार आदिवासी सर्टिफिकेट तो इशू करे के घोषणा भी करला और आदिवासी सर्टिफिकेट देवे के भी शुरू करे। कुछ दिन पाछे, कम से कम 2026 के असम विधानसभा चुनाव के पहले हमर आदिवासी मन के जे एसटी के स्टेटस देवी सके, लेकिन काहे नहीं सके, इकर कोनो श्योरिटी नखे। आज के वीडियो में हमरे यह विषय में चर्चा करब। राउर मन से अनुरोध है, अगर आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। असम सरकार आदिवासी मन के अपन अपन जाति समुदाय के नाम से कास्ट सर्टिफिकेट देवे के घोषणा करलन और बहुत जल्दी ये सर्टिफिकेट मन मिले के शुरू हुई। मगर सबसे बड़का सवाल तो हमरे के पूछे गए, सरकार हमरे आदिवासी मन के एसटी स्टेटस केखन देवी? का वो 2026 के विधानसभा चुनाव के पहले देवी? ये आसरा बहुत कम है, काहे कि सरकार हमार आदिवासी मन के एसटी स्टेटस पावे के बिल नवंबर में पेश कर और सेकर पछे केंद्र सरकार टिन भी बहुत कम समय है हमरे के आदिवासी आइडेंटिटी देवे के लगी, ये बिल के पास करे के लगी। केंद्र सरकार इके लोकसभा और राज्यसभा में पास करे के हुई, तब है हमरे एसटी स्टेटस के पावा और जब तक पास नहीं करे, तब तक हमरे एसटी स्टेटस नहीं पावा। विधानसभा चुनाव के पहले, जे 2026 में हुई, सेकर पहले हमरे आदिवासी मन के एसटी स्टेटस मिले के आसरा बहुत कमती है और बीजेपी सरकार केवल हमरे के वोट देगिन, वोट देवे के लगिन कही, वोट हमें के देवा और हमरे एसटी देवा कही, लेकिन एसटी मिले के आसरा उकर से बहुत कम दिया है। तो हमरे का कर, हमरे के का काम हुई? बीजेपी अगर जीत जाए तो certificate, ST certificate देबो करे, लेकिन कहे नहीं सकाला, कोनो गारंटी ना के, काहे कि बीजेपी के असम के तीसरी बार जीते के जे आसरा है, वो बहुत कम है। इस समय बीजेपी के हालत बहुत नाजुक है। मोदी और अमित शाह ई मन तो वोट चोर कहल गेल है और साबित भी होला जी उमन वोट चोर करके पीएम और गृह मंत्री बन है। तो इमन के अब देश के नागरिक मन वोट भी नहीं देवे चाहे, उमन के सरकार बनाए के आसरा भी दोबारा नहीं रही। ऐसा एक समय में हमरे के बीजेपी के वोट दे के कोनो फायदा नहीं हुई। असम के हिमंत बिस्वा शर्मा के सरकार भी यह लेके बीजेपी के पीछे में रह के हमार आदमी मन के, हमार आदिवासी मन के एखन तक ले एसटी स्टेटस नहीं देलक। एखन तीसरी बार जीते के लगिल उ ऐसा कह सकेला कि मैं एसटी देबू तोहरे के, मोके वोट देबो, लेकिन वो भोग के वोट देले से भी वो हमरे के एसटी देवे नहीं सके। क्या कि वो जीते भी नहीं सके। तो अगर जेबीबी पार्टी, जय भारत पार्टी, असम के अधिकतर आदिवासी डोमिनेटेड विधानसभा सीट मन के जीत जाए, तो आदिवासी मन के एसटी देवे के पुरजोर कोशिश जरूर करें। क्या है कि असम में आदिवासी मन के पॉपुलेटेड 40 सीट है और उकर में से कम 30 सीट तो भारत जय भारत पार्टी जरूर जीतबे करी और जीती होले हमार आदमी मन के सरकार बनी। जेबीपी पार्टी कोनो एक पार्टी के संग मिल के सरकार बना सके, चाहे वो कांग्रेस हो, चाहे वो एजीपी हो। और उमन के संगे सरकार अगर बना लग, तो असम के विधानसभा में आदिवासी मन के एसटी स्टेटस देवे के बिल जरूर पेश करी और उके पास भी करवाए। सेकर पीछे उके लोकसभा और राज्यसभा में पास करे के लगे जरूर भेजबे करे। तो हमार आसरा आहे एखन जय भारत पार्टी। जय भारत पार्टी ही हमरे के एसटी के स्टेटस देवे सके, उका ठिन ई क्षमता है। और अगर जय भारत पार्टी के द्वारा से हमरे एसटी पार्टी खोले, हमार आदिवासी मन भी बहुत खुशी हो गए। कहे कि बीजेपी पार्टी के हालत इस समय बहुत कमजोर है। मोदी चोरी के वोट से बीजेपी पार्टी में जीत है और ये बात पूरा भारत में सार्वजनिक हो। अब असम में भी बीजेपी के रूप में विश्वास नहीं कर पाए और बीजेपी के जीते के चांस बहुत कम दिया से लगे। बीजेपी के आसरा हमरे आदिवासी मन के देखे नखे। हमरे अपन आदिवासी पार्टी के, जय भारत पार्टी के जिताए के कोशिश करे लगे, ताकि हमरे आदिवासी मन के लगे जे कुछ भी मांग करे का है, से के विधानसभा में पेश करे सके हमार जय भारत पार्टी और पास भी कर सके। जैसन चाय बागान में मजदूर मन के मिनिमम वेजेस बढ़ाए के सके भी जय भारत पार्टी कर सके सरकार में रहले से। आदिवासी मन के शिक्षा लगे और नौकरी के रिजर्वेशन लगिन भी वो मांग कर सके। आदिवासी मन के जमीन के पट्टा, मियादी पट्टा देवे के लगिन भी वो नियम बना सके जब वो सरकार में रही। तो ऐसा और भी दूसरा दूसरा आदिवासी मन के लगिन जे वेलफेयर स्कीम मन बना सके, जेकर से हमार आदिवासी मन आगे बढ़ सक पाए, शिक्षित हो सक पाए और अच्छा नौकरी मन भी पाए सक पाए। सेले हमरे आदिवासी मन जय भारत पार्टी के है 2020 में विधानसभा में चुन के भेजे लगे, बगरा से बगरा संख्या में ओके जिताए के भेजे जरूरी है के, ताकि हमरे एसटी स्टेटस पावे सकब, हमार जमीन मियादी करे सकब, हमार बागान के हाजिरा बढ़ाए सकब, मिनिमम वेजेस में बदली करे सकब और हमार आदिवासी मन के अपॉर्चुनिटी देवे सकब शिक्षा में और नौकरी में। राहुल मन के का विचार है, कमेंट में जरूर बताओ। वीडियो अगर बेस्ट लगे तो लाइक कर दो, शेयर करवा और कमेंट भी जरूर करवा। अगले वीडियो में फिर मिला, तब तक ले जोहार।